कॉमेडी तो धमाल मचाते रहते हैं। अच्छा, अलगे जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आपका स्वागत है मेरे नए व्लॉग में। और आज मेरे को जाना है शादी में, और शादी में बहुत लोग आने वाले, सब अपने यूट्यूबर, इंस्टाग्राम रीलर। तो मैं अभी आ गया था भाटापारा, बलौदा बाजार से। तो भाटापारा में बड़े पापा यहाँ रुका हूँ, उसके बाद अपन जाएंगे सब के सब। अभी रायपुर से निकल गए हैं, तो रायपुर से निकल के उन लोग का वेट कर रहा हूँ मैं। उन लोग पहुँच जाएंगे तो फिर अपन यहाँ से एक साथ जाएंगे, इसलिए भाटापारा में रुका हूँ। भाटापारा में पहुँच के साथ में चलेंगे। देखो, हमारी बुआ कलिंदर खा रही है बैठे बैठे, और छोटू भाई, राजा भाई, हम लोग साथ में बैठे हैं। फिर बाद में थोड़ा टाइम बाद जाएंगे, थोड़ा आराम करने के बाद। तो मैं आ गया हूँ भाटापारा, और भाटापारा में देख सकते हो सब सीजी क्वीन लोग हैं और देव भैया लोग हैं साथ में। और कार में अपन चलते हैं अब मारो। गांव का नाम मैं भूल गया था थोड़ा सा, लेकिन अब याद आ रहा है मारो। तो मारो चलते हैं। देखो सब पीछे है, निशा दीदी, अंजू और रितिका दीदी हमारी गंदा रस पी रही है। और खत्म हो गया क्या? पी रहे हैं अभी तक। तो अपन चलेंगे इसमें। पीछे साइड तो नहीं दिखेगा। सबके सब इधर देख सकते हो। तो फाइनली अपन पहुंच गए घर पास भैया के, देख सकते हो शादी घर। और इधर सबके सब उतर रहे हैं, उसके बाद अपन चलेंगे अंदर। देखो, और बाकी आगे दिखाता हूँ। तो दोस्तों, सबके सब इधर आ गए और इधर अंदर चलेंगे अपन इस साइड। सब बिना कैसे फिल्टर के। दाऊ? अरे क्या सर? सब बढ़िया। सब बिना फिल्टर के यार, सब बिना फिल्टर के। कैमरा लेके आ जाता हूँ मैं बिना फिल्टर के ही। सुरेश भैया सोए हुए यहाँ पर। नहीं, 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 तपस्या। और शुभम भाई, सब बढ़िया? सब बढ़िया भैया। व्लॉग बनात हँव, तुमन सुते रहो, रात भर नाचे हो। एंजॉय कर दूं, कैसे लागत? चल रहा है फुल एंजॉय। अभी मस्ती मजाक चल रहा है, सब बैठे हैं, देखो यहाँ अमलेश भाई, सुरेश भैया, निशा दीदी, घनश्याम भैया, सबके सब बैठे हैं। और इधर भी दिखा देता हूँ। देख सकते हो दोस्तों, ये है मड़वा गड़ा यहाँ पास, और ये शादी घर देख सकते हो आप लोग। और हम लोग जा रहे हैं बाहर, मौसम बहुत बढ़िया हो रहा है, तो बाहर में घूम के आएंगे भाई लोग के साथ हम लोग। दोस्तों, हमन आ गए हन शादी में, अमलेश भाई से मिलत हन और हमन ला बहुत अच्छा लगत हे। अमलेश भाई भी कुछ दो शब्द बोले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और हमार भाई से फिर दोबारा मुलाकात होए बहुत दिन बाद। हाँ। करोड़ों बीस साल बाद। दो तीन जन्म बाद बोल। हाँ। और साथ में हवे हमार हीरो महेश्वर भाई। महेश्वर भाई जिद्री। डार्लिंग प्यार झुकता नहीं के हीरो। हाँ। ये हरे मैं नहा बता। बहुत अच्छा लगिस, और भाई के चैनल में नवा नवा वीडियो आते तो बिल्कुल देखत रहो। और भाई के कॉमेडी तो धमाल मचाते रहते हैं। अच्छा, हल्के से यूनिक रहते यार, मैं कॉपी करे के लिए लागथे, लेकिन नहीं कर सकता भाई, कंटेंट ला नहीं चला। कोई बात नहीं है, हमारे भाई जिनका है। हर बार और कुछ नया जब मैं टिकटॉक में नहीं आ रहे हैं, तब जब टिकटॉक में नहीं आ रहे हो, तब भाई ना शुभम भाई के वीडियो एकदम वायरल चलत रहिस हे, हमेशा चलते रहते। हाँ। और मैं देखो, मतलब भाई, मतलब बहुत ज़्यादा अच्छा लगे। ज्ञानेश कौशल, शुभम भाई, ऐसे ऐसे, हाँ। कौन से लड़का मन रहिस हे? शुरू शुरू में हमन बनान तो अमलेश भाई हमन ह साथ में बातचीत भी चला, हमर मस्त बढ़िया वीडियोस वगैरह बनान, फिर धीरे धीरे सबके ही वायरल होइस हे, टिकटॉक से ही मुलाकात होइस हे हमर मन के। सपोर्ट करिन, बढ़िया। हाँ। से मजा आ गए। और आज फिर व्लॉग बन के फेंके के लिए। हाँ, बहुत दिनों बाद। बहुत दिन में ऐसे रहिस हे कि 50% साउंड में ना शुभम साहू के नाम लिखा है। हाँ, ये, यस, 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 यस। ये इतना दिन बाद पहचान ये। तो आगे रात को हमन आप ला दिखाथन रिसेप्शन में, और बहुत मस्ती वस्ती सब चीज़, तो बने रहो वीडियो पे। हम जा रहे हैं अमलेश भाई और हम लोग वीडियो बनाने, और छत्तीसगढ़ी में मस्त वाला कंटेंट बनाएंगे, अपने को याद आया है तगड़ा वाला। हेलो। हाँ, यहाँ लाइट है बढ़िया। यहीं पास तो बनाबो, ये दिखाया और एक नंबर बेहतरीन। तो दोस्तों, मस्त वाला एक ठो कंटेंट याद आहे और यहीं पास मस्त वाला बनाबो और हमर कंटेंट बर जुगाड़ भी मिल गे। देखो, ये देखो, हमन जुगाड़ू हर। चलो बनाथन तो। एती व्लॉग चालू हो गया। एती व्लॉग चालू हो गया, तरफ रील्स बनत हे और लाइट में बहुत अच्छा आथे हमर। अपन गोरा हे तहन अच्छा आथे का? कहाँ गोरा, घाम में करिया गए ने दे देख। अमलेश भैया भी आजकल गोरा हो गए, देख सकते हो। अमलेश भैया हो। हमन वैसे कोई नहीं रिगन करिया, का करबे भाई? तैं करिया हो जाना। मैं काबर करिया हो गया? मैचिंग बर। टूरी मन कोन ला देखी, मैं करिया हो जा। करिया, करिया। का हे, गोरा आदमी मन काला शर्ट पहनथे। शुभम भाई, हमन कल बहुत ज्यादा डांस करे हैं ना, आप ला मिस करते ना, अगर कल आ रहे थे तो फिर बहुत ज्यादा माहौल पर कैसे, ए छोटू? हाँ, मैं तो बिकट नाचे। आज करबो ना तो। आज डांस कर आज बहुत अच्छा डांस करबो हमन ना, बहुत ज्यादा बराती डांस। अमलेश भैया मन तो खैर कल बारात में बहुत ज्यादा डांस करिस हे, और वहाँ से आए के बाद रात भर नाचे 5 बजे तक, ऐसे करके बतावत रहिस हे। मड़वा टूट गया। अब पैसा दे रही जितना, उतना नाचना पड़ी भाई। और आज अउ नाचबो हमन पार्टी में, रिसेप्शन। आज तो पूरा स्टेज टूट जाही आज। हाँ। तो भसरंग भसरंग कूदत नहीं, नाचना बस हवय हमन ला। हम लोग का मस्ती चल रहा है, देखो सबके सब फोटो खिंचा रहे हैं। देखो, हम देख लो हमारा। फोटो खींचाते सोचा तो इतना टाइम। छोटी बच्ची हो क्या? हाँ, इधर ब्लॉग बन रहे थे, मैं सोच रहा हूँ फोटो खींच रहे थे ऐसा करके। एक बार आओ जी, एक बार वंस मोर। बैठ लो खाना में। एकदम दबा के बैठ जाओ। अभी तक नहीं देखा। प्रमोशन। डल जाई, डल जाई। बहुत टाइम बाद हमर भाई ओमी स्टाइलो बहुत टाइम बाद दिखत हे, कहाँ रहिस लापता नहीं पता। नहीं, मैं वैसे आसपास ही रहता हूँ, गाँव में मुरही पानी। हमर मन के साथ नहीं रहिस, नहीं पता कहाँ चले गे रहिस हे। स्लो मोशन में। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। हाथ दिखा दिस। आशा करता हूँ, उम्मीद करता हूँ आप सब बढ़िया हो। अब बहुत दिनों बाद मैं मिले हूँ ओमी भाई से, हमन मन से। मोर तो सुभाष साहू सर के ब्लॉग ला जरूर देखो, शेयर करो, लाइक करो, सब्सक्राइब करो। सब्सक्राइब ला दबोच लिए जाए एकदम। संगवारी हो, सब्सक्राइब करो सुभाष साहू के यूट्यूब चैनल ला, आप मन सर्च करके देख ला। हाँ। बनिस कि नहीं यार वाला? जय जोहार, जय, हाँ, बना था ना अभी हमारे पीछे। डायलॉग याद कर कभी। और ब्लॉगर। यो, यो रुद्रा ब्लॉग। इतना ज्यादा व्लॉगर आ गए, अब हमन ला खुद लगत का हमन व्लॉगर है। शादी के पूरा लाइव टेलीकास्ट हो जी, इतना सारा व्लॉग बने सबके सब में। ओकरे सेती मैं नहीं बनात हूँ व्लॉग साले। नहीं तो देख, सबके भी अलग-अलग मस्ती देखे बर मिलही कि अलग टाइम में एकर में व्लॉग बने, अलग टाइम में एकर। शादी वाला ला पता रहती ना, तो वो कैमरा रिकॉर्ड नहीं बनाए दे, सामने थोड़ा लाइट लगा। पता इतना कर व्लॉगर दिखबे नहीं करत भैया। हाँ, बहुत बढ़िया व्लॉग बनाते मोर भाई हा। सबके सब ला हटाओ। पहुंच गए। ठीक है, मोरे बस तो उतना दिखना चाहिए। हाँ भाई, बहुत, हाँ, जतेक पैसा आही, हम सब मोला में दिही, मोर सुभाष भाई है। हटना जीते हैं, जान डरेन तोरे घर में आए थे, है ना? सुभाष भैया बिकट पैसा छापथे एमा से। हाँ, पैसा भैया। मैं देखे हूँ, इतना पैसा मिला ऐसे कि थंबनेल में लगाथे। अपन छापत तेन ला नहीं बतावत। आओ ना। तो हमन आ गए अभी छत में, और छत में हमन ला ज्यादा मजा आथे, काहे कि रूम में बहुत गर्मी लगत रहिस हे। भैया, ये दे, हाँ, भतीजा है मोर, अब ये यूट्यूब में आना चाहत हे। महू ले लो, ले, महू आहूँ, महू आहूँ, ले, महू आ भाई। यूट्यूब में आना चाहत हे का? इज्जत सगा है। हाँ, सब सगा आहे यहाँ। भाई के चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक करो, फॉलो करो, शेयर करो। ते सबसे पहली सब्सक्राइब करबे अपन। हाँ। दिल खोल के ऐसे, अपन दोस्त यार, सगा संगवारी, ओमन ला करके सब्सक्राइब करा दे, ठीक है भाई? आंधी तूफान आते हुए बहुत ज्यादा हवा, तो अपन वीडियो बनाते हैं अभी। खतरनाक हवा चल रहा है, ये पंडाल ऐसे ऐसे उड़ रहा है ऊपर, तो अपन सब नीचे जा रहे हैं। ऐसे ऐसे हो रहा है, ऐसे ऐसे, ऐसे ऐसे हो रहा है, ऐसे ऐसे। तो सबके सब नीचे जा रहे हैं हम लोग। ऐसे भी पतले पतले आदमी भैया, हवा में उड़ जाएंगे तो क्या पता। अब जितना हम लोग पतले पतले आदमी हवा में उड़ जाएंगे ना, इसीलिए इधर चलते हैं। इधर आगे क्या सबके सब? हाँ। किधर बनाओ, बताओ। अपन पतला पतला आदमी हवा में उड़ जाबो करके नीचे आ गए वापस। मैं कल भाग रहे हो ना, तेरे से जल्दी आ गया। हाँ, मैं बहुत ज़्यादा पतला हो गया। तो मोबाइल में चार्ज वार्ज लगा दे। और बहुत समय बाद हमारे पतलू भाई आथे। बहुत लेट से आवत, लेट से, लेट से। छोटी बच्ची हो क्या? एक बार। छोटी बच्ची हो क्या? चमका। पकलू भाई मन ला लेट हो गए थोड़ा आए मा, और बाकी भाई मन भी आवत हे। कैसे करबो जी? संगवारी हो, गाड़ी पिलत पिलत आ रहे हैं, डीजल के रेट बहुत बाढ़े हे, तुमन जाना। हाँ। ऊपर से हवा चले तो साला इकट्ठा मारत रहिथे के साइड। बात बस इतनी बाँची हुई, अब प्लेटें धोए काम कर, बर्तन ला मांज दो। मैं हाथ ला खा दूँ भैया, प्लेट ला धोत रही। काम का काम होथे भाई। हाँ। चाहे भैया करे, चाहे मैं करे। खैर, वीडियो में ते करते रहता, रियल लाइफ में। अरे, शादी आदि होई तहन ओकर बात करत रही रियल। और उसने मैं आगे चाहिए। समझ रहे हो ना आप? सबके सब बैठ गए हम लोग यहाँ फोटो तो गद्दा में फोटो तो खिंचा रहे हैं गद्दा में। ये ले, एमा खींच ले। ये ले। रॉकी भैया, ये ले, ले, एमा खींच। आईफोन, ओ my God, एकदम नाजुक रहिथे। एकदम पहले सेल्फी। अरे तो वीडियो है चालू। फाइनली अपन सब तैयार हो गए, अब चलते हैं उस साइड रिसेप्शन से। दिनेश भैया बस नहीं हो, बाकी सब हो गए तैयार। और 2-3 घंटा लगा हम लोग को तैयार होने में। कोई नहीं बताया, चुपचाप घर क्या है। लड़की लोग को तैयार होने में टाइम लगा, उसके बाद हम लोग 10 मिनट में नहा धो के तैयार होके तुरंत निकले। टाइम बताओ, टाइम, टाइम, टाइम। चलते हैं। टाइम बताओ। दोस्तों, फाइनली अपन पहुंच गए पार्टी में। देख सकते हैं यहाँ सबके सब आए हैं, दीदी लोग और बाकी लोग सब आ रहे हैं यहाँ से। आवाज़ कैप्चर नहीं हो पा रहा होगा तो नहीं पता, क्योंकि बॉक्स इधर से वॉइस चल रहा है वहाँ, फिर भी सुनाई दे देगा आप लोगों को तो ठीक है। नाचे पर थोड़ी नहीं जाना। चलो। दोस्तों, इधर गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल होगे रे, बिलासपुर में बवाल होगे रे, गोरी गोरी गाल, गोरी गोरी। ग्रुप के सबके सब जाएंगे अपन लोग ऊपर सब यहाँ, और पूरा स्टेज भर जाएगा ऐसा लग रहा है मेरे को। चलो चलते हैं, चलो चलो। चलो, सबके सब आ गए ऊपर। हाँ, वहाँ आ गया सर। मैं हूँ ना। आ गया, आ गया। फोटो खींचा रहे, फोटो। हो गया, बहुत मुश्किल से स्टेज पूरा भर गया, ऐसा देख सकते हो। पूरा रील्स यूट्यूबर वाले लोग आए तो पूरा का पूरा अपना स्टेज भर गया, वापस जा रहे हैं लोग। चलो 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 चलो। दोस्तों, मैं एक राउंड खाना खा चुका हूँ पहले से। अब सेकंड में घनश्याम भैया और निशा लोग छीन छीन के खाना है मेरे को। ये आदमी कितना भी खाए, पेट नहीं भरता। हमन ला हदराक अवार्ड मिले हे। शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी। तही मोर जिंदगी के तीरथ काशी वो। ता सताही मोला बारामासी वो, मीठ नैया हे मोला बारामासी वो, मीठ झरना जैसे तोर हाँसी वो। देख सकते हैं, इधर ग्रुप वाला पूरा तैयार हो रहा है। जिया के भेद खोले, खनन खनन कर कंगना। सजनी रे, सजनी, करा ले तैं मोर संग मंगनी। सजनी रे, सजनी, करा ले तैं मोर संग मंगनी। सुन बात मोर दिल के। और हो गया डांस वांस भैया के साथ बैठे हुए। 1 बज रहे हैं क्या, 1:30 बज रहे हैं रात को, और सब वापस जा रहे हैं। सब ब्लॉगर हो गए, हीम क्रीम, हीम क्रीम, हीम क्रीम खा रहे हैं, देखो, बिना चम्मच के। टोली, टोली एकदम। ये देखो, देखो, लाइव टेलीकास्ट, लाइव टेलीकास्ट। कौन कौन अमृत नहीं पाए, पी लो भाई, है ना? हाँ, देखो, टोली, टोली धर के घुमाते हैं। तो बढ़िया आइडिया है, हम लेके आते हैं। तो लास्ट टाइम में अमलेश भाई लोग जा रहे हैं, तो इन लोग रो रहे हैं, देखो। अब कैमरा ऑन किया, सब बंद कर दिए। ये देखो, जाते जाते रोना गाना चालू। देखो इधर ये अमलेश भैया गाड़ी है और सब जा रहे हैं साथ में। तो जाते जाते ये मस्ती मजाक कर रहे हैं सब और रोने गाने का इसी। कौन जगल्ला मारी? लास्ट में जाते जाते पकड़ कर रहे। ले ज्यादा रो, ले, ले ज्यादा रो, ले ज्यादा रो। अबे गाड़ी बढ़ा रहा हूँ। गला बैठ जाई दादा। हमारे बिहाव बचा रहे बदई के ना। नहीं बने जाऊंगा। मोरो भी आएगा होगा, बचा रहे। आंसू भी जल्दी हो। पहुंच के फोन लगा दे। चलो सब ले टाटा कही गए कोती ऊपर में। कैमरा कोती टाटा बोल। ए, साहिब, कैमरा कोती टाटा बोल। तो बाय बाय टाटा, बहुत ज्यादा अच्छा लगे सबो से मिलके और सबो के अच्छा खासा पैसा भी दिने मोला। अउ मैं अब्बड़ रोए भी हूँ, देख सकत हो मोर मेकअप उतर गे। ले भाई ने अच्छा से रहे वो। बढ़ावे जल्दी रे। खत्म होने के बाद हम लोग 2 बजे रात को देखो क्या क्या खा रहे हैं, अंगूर, केला वेला सब जो भी बचे हैं ना, बहुत सारा फल वगैरह, तो सब खा रहे हैं हम लोग बैठे बैठे। देखो 2 बजे रात को। हो गया दोस्तों, अभी 3 बजने वाला है और हम लोग जा रहे हैं मॉर्निंग वॉक पे। देखो अब लास्ट बार विदाई ले रहे हैं सबसे। नहीं दिखे थे। एक तो करिया, ऊपर से अंधियार में आँख में दिख जाऊंगा, काय दिखबे? अरे फैन मन इसने चिन डरथे। वो अंधियार खोली ऐसे की के? अभी देख ले, देला। तो दोस्तों चलते हैं, आपको ये वीडियो कैसा लगा पूरा कमेंट में जरूर बताना। मिलते हैं अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।